ਗੁਮਰਾਹਾਂ ਦੀ ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਵਿੱਚ ਈਮਾਨ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਾ ਕਰ। ਪੰਜ ਵਕਤ ਖੁਦਾ ਦਾ ਸਦਆਂ ਦੇ ਆਜ਼ਾਨ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਾ ਕਰ। ਆਜ਼ਾਨ ਦੇ ਬਾਰੇ ਸੋਚਾ ਕਰ। ਉਤ ਸਾਥੀ ਬਣ ਸੀ ਅਨ ਤੈਡਾ कुरान दे बारे सोचा कर। तेरा किब आखिर मरना है गुस्तान दे बारे सोचा कर। गुस्तान दे बारे सोचा कर। गुमराह दी दुनियादारी विच ईमान दे बारे सोचा कर। पंज वक्त खुदा दा सदआं दे आज़ान दे बारे सोचा कर। आज़ान दे बारे सोचा कर। उत साथी बन सी अन तैड़ा कुरान दे बारे सोचा कर। तेरा किब आखिर मरना है गुस्तान दे बारे सोचा कर। गुस्तान दे बारे सोचा कर।